Bismillahirrahmanirrahim. This video is brought to you by Alpine Academy, subject Biology, class 1st year intermediate, syntax book board, Jamshoro. Biology. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, आज हम चैप्टर नंबर 12 में सेप्रोफाइट्स को डिस्कस करेंगे। सेप्रोफाइट प्लांट्स विच ब्रेक अप complex dead organic food material into simple compound and use them for their growth and development are saprophytes. ऐसे प्लांट्स जो डेड ऑर्गेनिक फूड मटेरियल को सिंपल कंपाउंड में पहले तब्दील कर लेते हैं, यानी जो कॉम्प्लेक्स ऑर्गेनिक कंपाउंड जो होते हैं या मटेरियल जो होते हैं फूड, उनको ब्रेक डाउन करते हैं। पहले ब्रेक डाउनिंग के बाद जो है इनको ये यूज़ करते हैं, सिंपल फॉर्म में यूज़ करते हैं ताकि इनकी ग्रोथ और डेवलपमेंट में जो है इजाफा हो सके। तो ऐसे प्लांट्स को सेप्रोफाइट्स कहा जाता है। देयर आर सम एग्जाम्पल्स फाउंड अमॉन्ग फ्लावरिंग प्लांट, और इसके जो है कुछ एग्जाम्पल्स है फ्लावरिंग प्लांट्स में, जैसे कि न्यूएशिया है, bird nest or orchid, and monotrapa. In these cases, the roots of plant form a mycorrhizal association with fungal mycelium to help in the absorption process. इनके कुछ एग्जाम्पल है फ्लावरिंग प्लांट्स में, वो है न्यूएशिया और मोनोट्रापा है, जिनको इंडियन पाइप भी कहा जाता है। इन केसेस में क्या होता है, ये जो प्लांट्स है इनके रूट जो है वो एक एसोसिएशन बनाते हैं फंगल माइसीलियम के साथ, जिसको माइकोराइजल एसोसिएशन कहते हैं, जिनकी मदद से ये क्या करेंगे, जो प्लांट्स है इनके आसपास उनसे ये एब्जॉर्प्शन करेंगे, उनके जो फूड मटेरियल्स या फिर वाटर वगैरह है, मिनरल्स वगैरह है, उनको ये एब्जॉर्ब करेंगे। कार्निवोरस प्लांट्स आर इंसेक्टिवोरस प्लांट. There are plants which have insects and small birds as their prey. कुछ प्लांट जो है ऐसे होते हैं जो इंसेक्ट्स और बर्ड्स को जो है शिकार करते हैं। J.D. Hooker suggested that the digestion of carnivorous plant is like that of animal. J.D. Hooker जो है एक बायोलॉजिस्ट है, इनका कहना है कि इनमें जो डाइजेशन होती है कार्निवोरस जो प्लांट जो होते हैं या फिर इंसेक्टिवरस प्लांट जो होते हैं, इनमें एनिमल की तरह ही होती है। In fact, enzymes secreted by these plants are similar to those found in human stomach, for example, pepsin. जिस तरह से जो है जो एनिमल्स में या ह्यूमंस में एंजाइम्स सिक्रीट होते हैं जो फूड मटेरियल है उसको डाइजेस्ट करने में, इसी तरह इनमें भी एंजाइम्स की सिक्रेशन होती है, और फिर ये इसी के ज़रिए जो हैं क्या करेंगे, एंजाइम की मदद से जो हैं जो फूड मटेरियल्स है उसको ये डाइजेस्ट करते हैं। जैसे कि इंसानों में जो है इंसानों के स्टोमक में जो है पेप्सिन पाया जाता है, इसी तरह से इनमें भी डिफरेंट तरह के एंजाइम जो है वो सिक्रेट होते हैं। Partially autotrophic plants and partially heterotrophic plants are carnivorous, which possesses the green pigments and can manufacture carbohydrates, but are not capable of synthesizing nitrogenous compound and proteins. Partially autotrophic और partially heterotrophic plants जो होते हैं वो असल में carnivorous होते हैं, जिनमें ग्रीन पिगमेंट्स मौजूद होते हैं और ये कार्बोहाइड्रेट्स मैन्युफैक्चर कर सकते हैं, इन कार्बोहाइड्रेट से बना सकते हैं, लेकिन इनमें ये एबिलिटी नहीं है कि ये नाइट्रोजनस जो कंपाउंड और प्रोटीन्स वगैरह हैं उनकी सिंथेसिस कर सके। फॉर देयर नाइट्रोजन और प्रोटीन रिक्वायरमेंट कार्निवोरस प्लांट हैव टू डिपेंड ऑन इंसेक्ट्स विच दे कैच एंड डाइजेस्ट बाय स्पेसिफिक डिवाइसेस डेवलप इन देम। अब ये जो नाइट्रोजन और प्रोटीन रिक्वायरमेंट्स को पूरा भी तो करना है, क्योंकि नाइट्रोजन और प्रोटीन तो ये बना नहीं सकते हैं ये प्लांट जो कार्निवोरस होते हैं या फिर इंसेक्टिवोरस होते हैं, तो ये इसके रिक्वायरमेंट को पूरा करने के लिए डिपेंड करते हैं इंसेक्ट्स पे। तो ये क्या करेंगे, जो इंसेक्ट्स है उनको कैच करेंगे और फिर इनको डाइजेस्ट करेंगे, क्योंकि इनमें जो है स्पेसिफिक ऐसे स्ट्रक्चर्स इनमें होती हैं, स्पेसिफिक ऐसे डिवाइसेस, या फिर हम कह सकते हैं कि इनमें कुछ ऐसे पार्ट्स होते हैं जिनकी वजह से जो है ये इनको कैच कर सकते हैं और फिर वहाँ पे ये उनको डाइजेस्ट कर लेते हैं। These plants commonly grow in area where nitrogen is
deficient due to unfavorable atmosphere for nitrifying bacteria but favorable atmosphere for denitrifying bacteria. یہ جو پلانٹ جو ہوتے ہیں یہ کامنلی گرو کرتے ہیں ایسے ایریاز میں جہاں نائٹروجن ڈیفیشینٹ ہو انفیوریبل کنڈیشن کی وجہ سے، اور ایٹماسفیئر جو ہے وہ نائٹریفائنگ بیکٹیریا کے لیے وہاں پہ انفیوریبل ہوتا ہے، لیکن وہ فیوریبل ایٹماسفیئر ہوتا ہے جو ڈینائٹریفائنگ بیکٹیریا ہوتے ہیں ان کے لیے. They have to depend on insects for their nitrogen and protein requirements. یہ بات یہاں پہ ریپیٹ ہو رہی ہے، یہ پوائنٹ ہم نے پہلے بھی ڈسکس کر لیا کہ یہ اپنے جو نیوٹرینس نائٹروجنس اور پروٹینس کی جو ریکوائرمنٹس ہیں ان کو پورا کرنے کے لیے انسیکٹس پہ ڈپینڈ کرتے ہیں. اب آتے ہیں تھوڑا سا ان کے ایگزامپلس کی طرف. جو کارنیورس پلانٹس یا پھر انسیکٹیورس جو پلانٹس ہیں ان کے کامن ایگزامپلس کون کون سی ہیں؟ سب سے پہلے آتے ہیں پچر پلانٹ کی طرف. پچر پلانٹس کیا ہے؟ It has a modified leaf of pitcher shape. ان میں ایک modified leaf جو ہے موجود ہوتا ہے جو کہ پچر شیپ کا ہوتا ہے. آپ ڈائیگرام میں بھی دیکھ سکتے ہیں کہ یہ جو modified leaf ہے یہ پچر شیپ کا ہے. Common example are Nepenthes, Sarracenia, Cephalotus, Helianthera and Darlingtonia. یہ جو ایگزامپلس ہیں یہ کامن ایگزامپلس ہے پچر پلانٹ کی. کامن پچر پلانٹ از سرسینیا اور یلو پچر پلانٹ از سرسینیا فلاوا. جو کامن پچر پلانٹ ہے وہ سرسینیا ہے اور سرسینیا پیپیریا جو ہے وہ کامن پچر پلانٹ ہے اور یلو پچر پلانٹ جو ہے وہ سرسینیا فلاوا ہے. اب دیکھتے ہیں کہ جو انسیکٹیورس پلانٹ کی سیکنڈ ایگزامپل کون سی ہیں. تو سیکنڈ ایگزامپل جو ہے انسیکٹیورس پلانٹس یا پھر کارنیورس پلانٹ کی وہ ہے ڈروسیرا انٹرمیڈیا اور سینڈیو. A plant with loose and about half a dozen prostrate radiating leaves. یہ پلانٹ جو ہے یہ مشتمل ہوتا ہے، اس میں لوزز اور لوز لیوز ان میں ہوتے ہیں اور ان میں جو ہیں یہ لیوز ہاف ڈزنس میں یہ موجود ہوں گے، ریڈیٹنگ لیوز ہوں گے ان میں. The tiny leaves bears hair-like tentacles with gland at its tips. اور یہ جو لیوز ہیں یہ ہیڈ لائک اسٹرکچرس اس کے موجود ہوتی ہیں اس کے اوپر جو کہ ٹینٹیکلس کہلاتی ہیں، ٹینٹیکلس کی طرح ہی ہوتی ہیں یہ، اور ان میں جو ہے گلینڈس ہوں گے، ان ٹینٹیکلس میں گلینڈس ہوں گے اور یہ گلینڈ جو ہے ان کے ٹپ پر موجود ہوگا. The insect attract by plant odor are trapped. پھر جو انسیکٹس ہیں وہ ان کی طرف اٹریکٹ ہو جائے گا کیونکہ یہ پلانٹ جو ہے وہ آرڈر یا پھر کوئی بھی اسمیل وغیرہ جو ہے یہ وہاں سے ریلیز کرے گا، تو اس کی وجہ سے جو ہیں جو انسیکٹس ہیں وہ اس پلانٹ کی طرف اٹریکٹ ہوں گے اور وہ آ کے پلانٹ میں بیٹھ جائیں گے، تو یہ ایزیلی پھر اس کو ٹریپ کر سکے گا. آپ ڈائیگرام میں بھی دیکھ سکتے ہیں کہ اس کے لیف میں جو ہے کس طرح سے ہیئر لائک اسٹرکچر جن کو ہم ٹینٹیکلس کہتے ہیں وہ موجود ہوتے ہیں اور انہی ہیئر لائک اسٹرکچر یعنی ٹینٹیکلس کے ٹپ پہ جو ہیں سیکریٹری گلینڈس وہاں پہ موجود ہوں گے. یہ گلینڈس جو ہیں ڈفرینٹ طرح کے جو آرڈرز وغیرہ ہیں ان کو سیکریٹ کریں گے اور انہی کی سیکریشن کی وجہ سے جو انسیکٹس ہیں اس سے آ کے ٹریپڈ ہوں گے یا اس کی طرف اٹریکٹ ہوں گے وہ. اب آتے ہیں تھرڈ ایگزامپل کی طرف کارنیورس یا پھر انسیکٹیورس جو پلانٹس ہیں ان کے. تو تھرڈ ایگزامپل جو ہے وہ ہے وینس فلائی ٹریپ. اٹ از موسٹ ویل نون آف آل کارنیورس پلانٹ، یعنی جتنے بھی کارنیورس پلانٹس ہیں ان میں سے سب سے ویل نون جو پلانٹ ہے وہ وینس فلائی ٹریپ ہے. چارلس ڈارون کال اٹ the most wonderful plant in the world. چارلس ڈارون نے کہا تھا کہ یہ ورلڈ کا جو ہے سب سے ونڈرفل پلانٹ ہے، یعنی دنیا میں پائے جانے والے جتنے بھی پودے ہیں ان میں سے سب سے زیادہ ونڈرفل جو پلانٹ ہے وہ وینس فلائی ٹریپ ہے. It has a rosette of prostrate radiating leaves with the inflorescence in the center. ان کے جو ہیں لیوز جو ہوتے ہیں وہ پروسٹریٹ ریڈیٹنگ لیوز ہوتے ہیں اور ان میں جو ہے جو انفلورسنس موجود ہوتا ہے، جو گروپ ہوتا ہے فلاور کا وہ ان کے سینٹر میں موجود ہوتا ہے، یعنی لیوز آس پاس ہوں گے اور ان کے سینٹر میں انفلورسنس موجود ہوگا. آپ ڈائیگرام میں بھی دیکھ سکتے ہیں کہ کس طرح سے جو لیوز ہیں وہ سائڈ پہ ہیں اور انفلورسنس جو ہے وہ سینٹر میں ہیں.
The junction of petiole and lamina is constricted up to the midrib. The petiole is merged and lamina has two holes with midrib in center. इनके पेरियोल की जो जंक्शन है और लेमिना जो है वो इनमें जो है मिडरिब होता है. पेटियोल और लेमिना के जंक्शन में भी मिडरिब होता है, और यानी पेटियोल के जंक्शन और लेमिना दोनों में जो है मिडरिब मौजूद होगा. और दूसरी बात ये कि इनका पेटियोल जो है वो मर्ज्ड होता है इसका पेटियोल. और तीसरी बात ये है कि इसके लेमिना में जो है दो हॉल्स होते हैं, यानी इसका जो लीफ का जो स्ट्रक्चर है, जो लीफ जो सरफेस है उसमें दो हॉल्स होते हैं, और इनके दरमियान में जो है मिडरिब होती है. इनके सेंटर में, इस लीफ के सेंटर में जिसके दो हॉल्स होते हैं उनके दरमियान में मिडरिब होती है. ईच हॉल हैज 12 to 20 टीथ, और हर हॉल में जो है, यानी दो हॉल पे, तो दोनों हॉल में क्या होगा, 12 से 20 तक टीथ वहाँ पे मौजूद होते हैं. द टीथ ऑफ वन हॉल कैन इंटरलॉक विद द टीथ ऑफ अदर हॉल. एक जो हॉल है उसके टीथ इंटरलॉक होते हैं दूसरे हाथ के टीथ के साथ. कैसे? यानी आप अपने दोनों हाथों की उंगलियों को मिलाते हैं तो वो उंगलियां जो हैं एक दूसरे के जो स्पेसिस है दोनों हाथों के, उनके अंदर चली जाती हैं, जिसकी बिना पर हमारे हैंड जो है वो इंटरलॉक होते हैं. बिल्कुल इसी तरह इनमें भी जो टू हॉल्स है उनमें टीथ इंटरलॉक होते हैं. इन द सेंटर ऑफ द डोर्सल सरफेस ऑफ लेमिना आर numerous secretory glands, 3 hairs projecting outwards which are sensitive to touch. अब इनमें जो है इनके जो लेमिना के डोर्सल सरफेस पे जो है डोर्सल जो सरफेस है उसके सेंटर में सेक्रेटरी ग्लैंड्स वहाँ पे मौजूद होते हैं, यानी ऐसे ग्लैंड्स होते हैं जो कुछ सिक्रिएट करते हैं, कुछ केमिकल्स कहें या फिर कुछ भी कुछ ऑर्डर्स कहें, वो वहाँ से सिक्रेट करते हैं. और इनमें जो है जो 3 हेयर्स जो हैं वो प्रोजेक्टिंग होती हैं इनके आउटवर्ड, जो कि सेंसिटिव होती हैं, यानी उनको टच करने से वो क्या होती हैं, वो मुरझा जाती हैं या फिर वो टच सेंसिटिव होती हैं. The fourth example of insectivorous plant, butterfly trap. A rootless aquatic plant with floating stem. इनमें जो है कोई रूट मौजूद नहीं होता. ये ऐसे प्लांट्स हैं जो अपने स्टेम से जो है फ्लोट करते हैं. इनमें स्टेम होगा और ये फ्लोट करते रहते हैं वाटर में. It has rows of modified leaves which have two loop mobile lamina having teeth at the margin and sensitive jointed hairs and stalk gland on the surface. इनमें जो है modified leaves होते हैं और इनमें जो है दो लूप ऐसे होते हैं जो कि मोबाइल होते हैं, जो मूव कर सकते हैं. इनके लेमिना में जो है टीथ मौजूद होंगे, एक मार्जिन में होंगी ये, और यानी सॉरी इनके जो लेमिना में जो टीथ है वो इनके मार्जिन्स में मौजूद होंगे, लीफ के मार्जिन में टीथ मौजूद होंगे, और ये इसमें जो है सेंसिटिव जॉइंटेड हेयर्स इनमें मौजूद होंगे. आप डायग्राम में भी देख सकते हैं कि जो हेयर लाइक स्ट्रक्चर आपको नज़र आ रहे हैं इनके लीव्स के साथ, ये सेंसिटिव जॉइंटेड हेयर्स हैं. एंड स्टार्क ग्लैंड ऑन द सरफेस, और इनके सरफेस पे जो है स्टार्क ग्लैंड जो है वो मौजूद होते हैं, और यही ग्लैंड्स क्या करेंगे, मुख्तलिफ किस्म के सिक्रीशंस यहाँ से करेंगे या फिर इनमें से जो है ऑर्डर्स यहाँ से ये सिक्रेट करेंगे, जिसकी बिना पर कोई भी इंसेक्ट जो है आके इनसे ट्रैप हो जाएगा. The fifth example of carnivorous or insectivorous plants are bladderwort. Rootless plants have much branched, slender stem, leaves, and also much divided. Some of the leaflets are developed into bladder-like tracts of about 1 or 16 to 1 or 8 inches in diameter. ये जो ब्लैडर वॉर्ट्स जो होते हैं ये रूटलेस होते हैं, इनमें रूट मौजूद नहीं होता. इनमें जो है ये सिलेंडर लाइक होता है क्योंकि इसमें जो है मच ब्रांचिंग सिस्टम जो इनका होता है वो सिलेंडर लाइक होता है. और इनमें जो है लीव्स जो होते हैं वो डिवाइडेड होते हैं, और कुछ लीफलेट जो है वो डेवलप होते हैं कि इनसे ब्लैडर बनता है. और जैसे कि
ان کا ٹریپس اگر ہم دیکھتے ہیں تو تقریباً 1 یا 16 سے لے کے 1 یا 8 انچز تک ان کا ڈائی میٹر ہوتا ہے. The traps have trap door entrance which allows small aquatic animals to get in with no return. ان کے جو ٹریپس ہیں ان میں ٹریپ ڈور موجود ہوتا ہے. یعنی ٹریپ تو ایسا پارٹ کو کہیں گے کہ ہم جہاں سے جو ہے یہ کسی بھی پرے کو آسانی سے پکڑ سکتے ہیں. تو ان کا جو ٹریپس جو ہوتے ہیں ان میں ٹریپ ڈورس ہوتے ہیں، یعنی ایسے چھوٹے چھوٹے دروازے یا کہیں ہم، یا ایسے چھوٹے چھوٹے اسمال پورٹس ایسے ہوتے ہیں جس کے ذریعے جو ہے ایکویٹک جو اسمال اینیملس ہیں وہ انٹر ہوتے ہیں ان کی باڈی میں، اور پھر وہ وہاں سے واپس نہیں جا سکتے. تو یہ کیا کریں گے، ان اینیملس کو اپنے اندر ڈائجسٹ کر لیں گے اور ان سے جو ہے نیوٹرینٹس اور وغیرہ اس یہ حاصل کر لیں گے. ریمیننگ لیکچرز، چیپٹر اور ایکسرسائز کے ڈیٹیلز کو حاصل کرنے کے لیے واٹس ایپ نمبر پہ آپ ہم سے رابطہ کر سکتے ہیں. ہمارا واٹس ایپ نمبر ہے 0318318660، یا پھر آپ ہمیں میل کر سکتے ہیں alpineacademy@gmail.com. شکریہ. اس چیپٹر سے ریلیٹڈ کوئی بھی کویشچن ہو تو آپ ہمیں میل کر سکتے ہیں alpineacademy@gmail.com، یا پھر آپ ہمیں میسج کر سکتے ہیں واٹس ایپ پہ 923183186660، یا پھر آپ اسی ویڈیو کے کمنٹ باکس میں آپ ہمیں کمنٹ کر کے چھوڑ دیں، آپ کو آنسر مل جائے گا. ابھی تک آپ نے ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو الپائن اکیڈمی کو سبسکرائب کریں، اور نئے لیکچرز اور نئی ویڈیوز کو حاصل کرنے کے لیے بیل آئیکن کو کلک کریں. شکریہ.